आखिर कृषि जिला बेमेतरा ला बर्बाद करके 10 ठन स्पंज आयरन फैक्ट्री, ये बड़े चिंतन के विषय हे। बेमेतरा जिला ला खेती किसानी के मुड़का जिला कहे जाथे, लेकिन अब जौन तरीका ले वो खेती भुइयां म स्पंज आयरन बैठारे जात हे, वो एक नहीं, दू नहीं, चार नहीं, 10-10। एकर ले ये सरकार मन काय बताना चाहत हे आम छत्तीसगढ़िया किसान मन ला कि का अब तुमन अनाज खाना बंद कर दव, स्पंज आयरन ला खाहू, पथरा ला खाहू, लोहा ला खाहू, धुआं ला खाहू? का ये बताना चाहत हे का सरकार मन? तो आवव, ये सरकार मन ला हमू आम छत्तीसगढ़िया मन बता दन कि ये जल जंगल जमीन ले आच्छादित प्रदेश के रखवारी ओकर आम छत्तीसगढ़िया बेटा मन करे बर तैयार हे। आप मनमानी नहीं कर सकव। आप हमर हित के, हमर अधिकार के बलात्कार नहीं कर सकव। अउ अब करत हव तो एकर जोरदार भुगतना आप ला भुगते बर पड़ही। मैं आह्वान करत हव आम छत्तीसगढ़िया किसान मन ला, कहूं आपके डहर ये बूता होवत हे, मैं बेमेतरा के भाई मन ला आह्वान करना चाहत हव, मैं बेमेतरा के अपन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ला आह्वान करना चाहत हव कि अगर सरकार कोनो मनमानी करके आपके खेती भुइयां म स्पंज आयरन मढ़ाना चाहत हे, त एकर पुरजोर विरोध करबो, लड़बो, लेकिन अपन भुइयां म स्पंज आयरन अपन खेती भुइयां म नइ लगन दन। हमर लोग लइका मन अनाज खा के आगू बाढ़ही, ओकर जिनगी चलही। आम किसान के संगे संग ये जौन स्पंज आयरन के मालिक हे, तेनो मन ह खाए के बेरा अनाजे ल खात होही, स्पंज आयरन ले बने मशीन ला नइ खात होही, लोहा पथरा ला नइ खात होही। लेकिन जब आप एक खेती भुइयां म स्पंज आयरन मढ़ा दुहू, त ओकर उपज, ओकर उपजाऊ के जो नुकसान होही, वो मानव जीवन के नुकसान हे, वो मानवता के नुकसान हे, वो छत्तीसगढ़ महतारी ला पथरा करे के सबसे घृणित काम हे। तो ये काम ला होवन नइ दन। आप सब आंखी खोले रहव, आप सब छत्तीसगढ़िया मन जागत रहव कि कहूं आपके हित ला बेचे तो नइ जात हे, आपके अधिकार ला लूटे तो नइ जात हे, आपके भुइयां म जबरन कब्जा तो नइ करे जात हे, आपके हित ला परे रख के आपके खेती भुइयां म कोनो फैक्ट्री तो नइ मढ़ाए जात हे। फैक्ट्री विकास के बात करथे, का लोहा लक्खड़ ले विकास आही? अनाज उपजाने वाला भुइयां मन में बड़े-बड़े उद्योग बन जही, तो मनखे खाही काला? एक बड़े षड्यंत्र चलत हे कारपोरेट मन के। ये मन धीरे-धीरे हमर खाए पिए के जिनिस ला, हमर अनाज ला, हमर जिनगी के आधार ला कब्जाना चाहत हे, ताकि वो मन अपन नाव के, अपन ब्रांड के स्टिकर लगा के मनमाना रेट म बेच सकय, अउ हमन अब जतका कमावत हन, ओतका हमर जिए के पूर्ति नहीं पुरय। आज देखव, लाख-लाख रुपया तनखा हे, लेकिन खर्चा ओकर ले जादा हे। पताल असन 150 रुपया किलो हो गे हे, चाउर असन ह 42 रुपया किलो हो गे हे, आम खंडा ह घलो। तो गरीब आदमी के पेट ले ओकर अनाज ला छीन के आप बड़े-बड़े स्पंज आयरन खड़ा करके आप अपन षड्यंत्र ला आगू बढ़ावत हव। अउ ये बात ला आम छत्तीसगढ़िया ला समझे बर परही, जाने बर परही।